गाड़ी ला काली उ डहर ले ओ दारी नावा टेस्की निकले रहय, टेस्की कार वो जीप, अउ गरगर गरगर जीप आइस तेला सब झन उला देखत हे। सब जनता वो जीप ला देख, "अई वहाँ देख ना यार, छेपकी वाला कार" कहे। अब एती पवन दीवान जी बोलत रहय, जहाँ घंटियों का सरगम है, वहाँ वंदना की वाणी, महानदी की लहर लहर में हँसती कविता कल्याणी। ओतकी जुवार टेस्की आगे, सब जनता वो टेस्की ल देखिन, पवन दीवान जी उठ गे, वहाँ कर रेंगे। जनता मन एती ल देखे, "या, कहाँ चल दिस महाराज ह?" कथे, उठ के रेंगत रहय वो। गांव भर के पांव परिन, "कइसे उठ गे महाराज?" कथे, "मोर कर समय नहीं भइया, मोला भोपाल जाना हे।" अउ वो टेस्की ल लानो, उही कथा कही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गांव भर के फेर पांव परिन, तब वो कथा बोलिस। भई, कथा अनमोल हे, ध्यान कथा म रहय, अंते मत देखो। कइसे? अब माता मन के तीन ठन गोठ नइ सिराय, वो कहाँचो जाय, चाहे कथा म जाय, चाहे छट्ठी जाय, चाहे बर बिहाव म जाय, वो दूसरा के लुगरा ल देखथे सबले पहिली। अई कतका के